संगवारी हो, आप मन ला दिखात हंव कि हमर घर में कितना बारिश होथे। बारिश के मारे हमर घर पूरा चिहुर चवर भर गे। संगवारी हो, देख सकत हो, ये हमर घर के परछी हरे, लेकिन यहाँ घलो एकदम खतरनाक बारिश होथे। उधर पूरा पानी, पानी, पानी भर गए होथे, पूरा घर भर पानी हो गया संगवारी। संगवारी राम राम, स्वागत है आप सब मन के फिर से ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, आज मैं आप मन ला दिखाने वाला हूँ हमर गांव के नज़ारा ला, कि हमर गांव के मौसम कितना खराब हो चुके हे। और ये तरफ देख ही सकते हो, एकदम हवा तूफान चलत हे, मौसम भयंकर खराब हे। जैसे जानो ना, एकदम बावत के दिन आ गए, तैसे टाइप से चलत चलत धान बोल चलत। तभी अरे, कहना क्या चाहते हो? हमारे एकदम खतरनाक ही मौसम और हवा धुका भी चलत हे एकदम। ये तरफ देख ही सकते हो, का ही बोले यार। अब एक ठन हमर गरवा नहीं, हमर बकरी ल पेड़ खा हे, तो पहले ओला कुदाकार लगही। बे साले, कोन बोलिस बे तोला हमर बकरी में निंगे ला? राचा ला टूटही तो साले खटरी निकालहूँ रे। वाह! संगवारी हो, यही बइला हरे जमीन जैसे, तो ये कुदाला। और संगवारी हो, काली बोले तो कल दोपहर में भी नहीं, सुबह सुबह भी बारिश होइस हे और दोपहर में भी बारिश होइस हे, पूरा भरा गे। देख सकते हो संगवारी हो, ये हमर बकरी के पीछे वाला अच्छा। रास्ता हरे, पूरा खतरनाक तरीका से पानी पानी हो गया। और ये डाहन के मौसम ला भी देख सकते हो संगवारी हो, पूरा खतरनाक। अब इहाँ निकलिस गरवा, वो वाला बकरी, तर साले कुदा कुदा के मारे भाग गया। तो संगवारी हो, आप मन एकदम अच्छा से दिखात हंव यहाँ के मौसम ला, तो बने रहा ब्लॉग में, यहाँ के मौसम के नज़ारा देखिए। ये हरे हमर आमा पेड़ संगवारी हो, और ये अमली पेड़ कैसे हालत है। रिमझिम पानी गिरा दे हर बरसा रानी, पहली बेरा आवत हे मिले मोर दीवानी। बोली सही जेकर बानी, हीरा सही चमके दीवानी। कोयली सही जेकर बानी, हीरा सही चमके दीवानी। पहली एकदम बासी वासी खा के टनाटन। त संगवारी हो, अभी थोड़ा देर पहले थोड़ा थोड़ा बूंदा बांदी होत रहिसे, त फिर ओकर कारण हमन बइला मन ला थोड़ा अंदर भीतर आ रहे हैं, काबर कि पानी गिरत रहिसे। और संगवारी हो, पानी के देखे सबले ज़्यादा परेशानी होत हे ईटा ला। वो दे हमर अगले वाला बकरी ईटा बनात हे। त अच्छा। ना रोज तो पूरे ढाकोरी पानी कर हालत खराब कर दे हे। तो साला ये दुख काहे खत्म नहीं होता बे? बड़ा खतरनाक हो गया। और मौसम भी एकदम अभी ऐसे भी है कि पानी बहुत गिरी तैसे टाइप से, थोड़ा से उगासे उगासे, मतलब पूरा झंझर तरीका से बारिश होही तैसे लगा संगवारी हो आज भी। और थोड़ा देर में तो संगवारी हो, हमन अभी बइला उइला निकालथन ना पार के ला, थोड़ा अभी मौसम थोड़ा से खुले हे ता, त मिलथन थोड़ा देर में। देख ही सकथो कि हमन अपन ड्यूटी में लगे रहेन, अउ एदे अमली ला फोड़त रहेन, और धन तो पानी गिरत हे, गिरत हे, लेकिन लाइन हावे ते बने हे संगवारी हो। अच्छा। काबर कि मेहा मोर मोबाइल में चार्जिंग नहीं रहिसे, अउ मेहा एकदम अपन अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है। काम करत करत वीडियो देखत मोबाइल में चार्जिंग जगह एकदम बोर्ड वोर्ड लगाए हो, फिट करे हो, एक बार देख ही सकथो। देखो नहीं। संगवारी हो, ये हरे बोर्ड, अउ ओला मैं फिट करे हूँ। अउ ये हमर अमली थोड़ा बाँचे, ओला अउ फोड़ाल बाँचे है। तो संगवारी हो, अभी पानी फिर से चालू होने वाला है, मौसम एकदम खराब है, त हमन जाथन बइला भीतराय ला। त चलो संगवारी हो, बन रहा ब्लॉग में। संगवारी हो, मौसम फिर से खराब हो गए है और हमन देख सकथो बइला ला फिर से अंदर करना पड़ही, नहीं तो भीग जाही मन। हम खतरनाक तरीका से बारिश फिर से चालू हो गई। तो संगवारी, हमन बइला ला भीतराथन, ओकर बाद मिलथन आप मन ला, बना ब्लॉग। संगवारी हो, हमन बइला ला भीतरा रहे हैं और पानी फिर से एकदम चालू हो गई, एकदम खतरनाक तरीका से। अब का ही बोले संगवारी, एकदम मौसम खराबे हो जाथे, एकदम ऐसे लगथे कि बारिश दिन आ गया, अब धान वान बोए लागही। तो संगवारी हो, चलबो हमन कन से धान बोए ला, तो बन रहा ब्लॉग में। का बोले, पूरा गर्मी पानी में निकल गए संगवारी, अब का ही बोल सकते हैं, खतरनाक है। का ही बोले, का ही बोले। संगवारी हो, आप मन ला दिखात हंव कि हमर घर में कितना बारिश होथे। बारिश के मारे हमर घर पूरा चिहुर चवर भर गए संगवारी, देख सकथो। ये हमर घर के परछी हरे, लेकिन यहाँ घलो एकदम खतरनाक बारिश होथे। उधर पूरा पानी, पानी, पानी भर गए होथे, पूरा घर भर पानी हो गया संगवारी। का करबे, हमर गांव के पानी रुक गए। रुक ना रे। तो संगवारी हो, मिट्ठू गोठियाथे मोर सन। चल बेटा, किस दे। चल संगवारी हो। कुछ भी, कुछ भी। तो संगवारी हो, आज मैं अमली फोड़े बर लगा हूँ, दू दू झन बनिहारे, यानी बनिहारे पड़े, यानी पड़े, और देख सकते हो, एकर हमर संग में मिट्ठू भी है। अरे हो, अभी ब्लॉग में बने रहो, अभी खाना बना के आज छुट्टी नहीं होई, लेकिन थोड़ा देर में हो जाही। तो आप मन ला और दिखाबो कैसे कैसे मन आरो यहाँ बनिहारे न रे। मायला, बाबू भैया से डायरेक्ट बाबू, तेरा तो गेम बजाना पड़ेगा। यहाँ ना रे मन रे। आओ कथे। बता दें। देखा थे। कैसे? संगवारी हो, आधा डर घलो लागत मोला तो सेफो सेफो होथे, काबर कि मोर गाल ला मत जमा दे कहा तो। पहली बार आज कंधा में बैठारे हो एला, बेचारा ला। यहू ला अमली फोकलन निसे बुला हो एला। यही नहीं, अभी और सुनिए। अच्छा निसथे क्या? इकर ले अच्छा काम करथे। ये मन फोड़ैया है, निसैया है ना जी? दो झन निसथन हमन ह। नहीं। अबे इधर तो देख। हाँ, देखे संगवारी हो, जानते हैं। समझदार। संगवारी हो, बने रहा ब्लॉग में, मिलथन और थोड़ा देर में, कहीं कुछ साथ। मोबाइल धरते हुए। तो संगवारी हो, आप मन देख सकते हो, हमारा अमली फोड़े चालू हो गया। वो चार चार झन बनिहार लगा हो, तीन झन संगवारी हो, मैं हूँ खुद, ये तीन झन बनिहार लगा हन या। बने आथे कि नहीं आथे यार? तो एकदम हमार अमली फोड़े के काम जोरों शोरों से चालू है, एकदम तगड़ा, एकदम जंवर जंवर अमली फोड़त हन संगवारी हो। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। मन एकदम बतात हूँ, अभी तक बासी वासी घलो नहीं खाए हन। मम्मी आथे, अब रखा थोड़ी चमकही। तो संगवारी हो, अभी हमर मन के पूरा अमली फोड़े के काम हो चुके हे और बनिहार मन सुस्तात हे। अभी इकर मन मिक्सचर और स्प्राइट मंगा रहे हो, खा ले से मन चुप्पे चुप्पे सारे मन हम ही ला रहे हो, मैं पिछवा गया, मैं सूत गया हूँ फोड़े के बाद में थोड़ा देर। दया, कुछ न कुछ तो गड़बड़ जरूर है। अभी पूरा काम वाम निपट गया। स्प्राइट ला खा रहे, मिक्सचर ला पी डरे से मन। और बैठे लाइन से देख सकते हो, बड़ा गेम खेलत हे होशियार चंद टाइप के मन। आए बैठे बैठे आज पूरा गोड़ हाथ पिरा गइस हमारे। देखो, ये हरे हमर देवराज, ये हरे झक्की, और ये हरे कृष्णा। मस्त, एकर के अमली काम हो गया, आज के पूरा खत्म, टोटली खत्म हो गए। और देखो, एड़ा गेम खेलत हे। अरे भाई, रुक ना। तो चलो संगवारी हो, अभी हमन ला पेरा वेरा घर लाय लागही, तो फिर बने रहा ब्लॉग में संगवारी हो, मिलता है पेरा लाय के बाद में।